हाँ जी। अगर कहीं मिल जाएंगे ना, तो मैं आपके नाम लेके पुकार सकती हूँ जी। आपका कहने का मतलब ये है कि राह चलते हम कहीं पे मिल गए तो आप मेरा नाम लेकर के पुकार सकते हो? हाँ जी। ऐसा बात है? हाँ। तो मैं अपना नाम बता देता हूँ जी। हाँ जी। वैसे तो मुझे घर में बिट्टू बिट्टू बोलते हैं जी। अच्छा। मगर मेरा नाम तो आकाश है जी, आकाश। कितना सुंदर नाम, कितना प्यारा नाम, आकाश। अगर ये आकाश गंगा की जिंदगी में आ जाएगी ना, तो कितना उजाला आ जाएगी। लेकिन आकाश, हाँ जी। वैसे आप कहाँ के रहने वाले हो जी? अजी, मेरा गांव पूछे जी? हाँ। वैसे तो मेरा पढ़ाई चल रहा है रायपुर शहर में। अच्छा। मगर मेरा निज निवास हाँ। और मेरा गांव है चौकी के पास संसारगढ़ हरेखा पैली है जी। ऐसा क्या? आपने मेरा नाम पूछ लिया, हाँ। मेरा पता पूछ लिया। हाँ जी। मैं भी आपसे कुछ पूछना चाहता हूँ। पूछिए ना आकाश। वैसे आपका नाम क्या है जी? मेरी नाम तो गंगा है जी, गंगा। एकर नाम गंगा है। गंगा। एकर बाबू के नाम सागर। सागर। एकर दाई के नाम तरिया। तरिया। अउ नान नान लोग लइका हे नी रे। हाँ। तेकर नाली अउ नरवा। अब पानी गिरी नहीं रे, तहन मैं खेलहूँ चोरिया। तहन मैं फंसी डोरिया। ढोड़िया? कहाँ है ढोड़िया? अबे, ये ढोड़िया ना भाई, ये तो छोड़िया ही काट भाई। सुनते हो गंगा? हाँ जी। आपका कितना प्यारा सा नाम है, स्वीट सा नाम है गंगा। हाँ। गंगा, वैसे आप कहाँ के रहने वाले हो गंगा? मैं तो संसारगढ़ हरेखा पैली रहती हूँ आकाश। हो, मतलब आप भी मेरे गांव में रहते हो? हाँ। अरे यार, ये किसके यहाँ की लड़की होगी? सुनते हो गंगा? हाँ जी। आप किसके यहाँ की लड़की हो जी? वो जो दाऊ बोलते हैं ना, उसकी छोटी बहन गंगा। ओहो, दाऊ की छोटी बहन गंगा हो आप? हाँ जी। हो गंगा, आप मुझे पहचानते हो गंगा? नहीं जी। अरे, कहाँ से पहचानोगे गंगा? हाँ। हम जब छोटे छोटे थे तब शायद मिले थे गंगा। हाँ जी। वो बरगद का पेड़ आपको दिखाई दे रहा है गंगा? अच्छा, हाँ, थोड़ा थोड़ा याद आ रहा है आकाश। याद आ रहा है ना? हाँ जी। वही बरगद के नीचे में जाकर के गंगा, हाँ। हम दोनों छोटे छोटे थे ना, वहीं खेला करते थे, बातें किया करते थे यार। ऐसा क्या? आज कितने दिनों बाद में मिले हैं गंगा। हाँ। चलो वही बरगद के नीचे जाते हैं और कुछ पुराना याद को ताजा कर लेते हैं जी। यही बात है। हाँ, गंगा। तो फिर चलिए आकाश। चलिए गंगा। ये बरगद के पेड़ ला चिन्हे के नहीं ते, नहीं ते भेलवा रुख में जाहू तो दल के मरी जाहू, मैं बता। सुनते हो गंगा? हाँ जी। मेरा रहना होता है रायपुर शहर में। हाँ। और मेरे कॉलेज में कई राज्य से स्टूडेंट पढ़ने के लिए आते हैं गंगा। हाँ जी। मगर उन लोगों के साथ में मेरा उठना बैठना होता है तो मेरा हिंदी बोलने का जरा सा आदत से हो गया है गंगा। अच्छा। मगर मेरा निज निवास तो छत्तीसगढ़ है गंगा। मुझे छत्तीसगढ़ी बोली भाषा बहुत ज्यादा अच्छा लगता है गंगा। वाह जी। आपको पसंद है जी? आकाश। हाँ जी। आप कैसी बातें करें आकाश? हाँ गंगा। मेरी भी वैसे मन कर रहा है कि मैं छत्तीसगढ़ी में बातें कर लूँ आकाश। वाह गंगा। जब छत्तीसगढ़ी में बोलबे गोठियाबे ना गंगा, हाँ। कतना मीठा लगथे, कतना प्यारा प्यारा लगथे जी। हाँ जी। आज कतना दिन बाद में मिले हन गंगा, आज तो मौसम एकदम सुहाना लगत हे गंगा। हाँ जी। हाँ गंगा। लेकिन आकाश। हाँ जी। वैसे मैं तोला एक बात बोलूँ ना, ते नाराज तो नहीं हो जाबे ना आकाश? ते कैसे बात करथस गंगा? एक बात पूछथस, हजार बात बोल ले गंगा, मैं तोर कोई बात में नाराज नहीं हों गंगा। आकाश। हाँ जी। वैसे मैं तोला जब ले देखे हों ना आकाश, हाँ गंगा। तब से मोला तोसे प्यार हो गया आकाश। गंगा! ये ते का बोलत हस गंगा? हाँ जी। ते मोला जब ले देखे तब ले तोला मोर सन प्यार हो गे कथस गंगा। गंगा, ऐसे नहीं हो सके गंगा। काबर, काबर कि ते कहाँ महलों के रहने वाले राजकुमारी हस गंगा, अउ मैं कहाँ गरीब किसान के लइका हूँ गंगा। आज तोर अउ मोर मया, तोर अउ मोर मया के कहानी कभू नहीं हो सके गंगा। आकाश, ते का बोलत हस आकाश? हाँ गंगा। ते अमीरी अउ गरीबी ला, ये का बतात हस आकाश? हाँ गंगा। लेकिन आकाश, ते जोन स्थिति में चलबे ना, ओ स्थिति में मैं चले बर तैयार हों आकाश। गंगा, जेन स्थिति में मैं रहूं, तेन स्थिति में ते रहे बर तैयार हस गंगा। हाँ जी। मगर ये चार समाज हमला का बोलही गंगा? आज मोर माँ बाप मोला पढ़ा लिखा के एक अच्छा इंसान बनाना चाहत हे, अउ ते मोला वही प्यार मोहब्बत के रास्ता में लेके ढकेलना चाहत हस गंगा। नहीं गंगा, ये प्यार मोहब्बत के रास्ता में कोई ला कुछु नहीं मिले गंगा। आज मोर माँ बाप के सपना ला मोला पूरा करना हे अउ अपन मंजिल ला पाना हे गंगा। ओकरे सेती बोलत हों, ते आकाश ला भूल जा, भूल जा, भूल जा गंगा। आकाश, एक बार तो विश्वास करके देख ले आकाश। नहीं गंगा। आकाश, चाहे तो मैं अपन हाथ के कलाई में तोर नाम के गोदना गोदा सकथों, आकाश। वाह गंगा, अपन हाथ के कलाई में मोर नाम के गोदना गोदाहूं कथस गंगा। हाँ जी। अगर ये दुनिया वाले काकरो हाथ के कलाई में काकरो नाम के गोदना गोदाय से काकरो हो जातिस ना गंगा, तो प्यार मोहब्बत में दुनिया वाले धोखा नइ खातिस गंगा। गंगा, मैं तोला आखिरी बार समझात हों गंगा, आज जइसे ये धरती अउ आकाश के मिलन नइ हो सके, वइसे ये गंगा अउ आकाश के मिलन नइ हो सके। ते का बोलत हस आकाश? हाँ गंगा। लेकिन मैं तो तोला अपन मन मंदिर में बसा के रखे हों ना आकाश। नहीं गंगा। अब ते बोलथस गंगा, मैं तोर से प्यार नइ करों अइसे करके। आकाश, अगर ते मोर से प्यार नइ करबे ना, त मैं अपन जान दे दूं आकाश। गंगा! वाह! वाह! क्या दर्द है छोरी तेरे आवाज में। रात से लिखाबे वो। चुप पागल। गंगा। हाँ जी। ए गंगा, आज तो ते मोला बइहा पगला दीवाना बना डरे गंगा। का? हाँ गंगा, गंगा, तोला का लगथे आकाश तोर से मया नइ करे गंगा? वाह जी। गंगा, मैं तो तोला जब ले स्टेशन में देखे रहेंव ना गंगा, हाँ। मोला तो उही करा तोर से मया हो गे रिहिसे गंगा। वाह आकाश। हाँ गंगा, मगर मैं तो ये जानना चाहत रहेंव कि ये गंगा के दिल में आकाश के लिए जगह है कि नहीं। वाह जी। हाँ गंगा। लेकिन आकाश। मैं तो ये जानना चाहत रहेंव गंगा, हाँ। कि ये गंगा आकाश ला मया करथे कि नइ करे करके। वाह जी। हाँ जी। ते मजाक तो नइ करत हस ना आकाश? वाह गंगा, ये मजाक वाले बात नो हे गंगा। जतका मया ते मोला करथस ना गंगा, हाँ। ओकर से कई गुना ज्यादा मया मैं तोला करथों गंगा। का कथों आकाश? का कथस गंगा? I love you Akash. I love you Ganga. I love you नीलू। तोर दाई ला बताहूं नीलू। सुनत हस गंगा? हाँ जी। जब ले मैं तोला स्टेशन में देखेंव ना गंगा, हाँ। तब ले मोर दिल दीवाना हो गे गंगा। वाह जी। तेकरे सेती का कथों गंगा? का कथस? बइहा बनाए मोला वो, पगला बनाए मोला। बइहा बनाए मोला वो, पगला बनाए मोला। बोकरा टुरी हे। अरे, ये काकर पर्स हे यार? ए, डांगो। ए, ये काकर पर्स हे यार? अबे, काय भी। क्यों रे पागल? हाँ। तेरे को चलना आता है कि नहीं रे? अरे, क्या हो गया? और बेवकूफ कहीं का, ऊपर से मेरे पर्स को छीला रे नालायक। ये तोर पर्स हे? तो क्या? अरे यार, ये धर डारे। अरे बेवकूफ, उसको लाते है कि नहीं रे? ले जा रे। ए, फेंके हस। अरे ला ना। जल्दी उठा कर ला उसको। ये, मैं कोन आदमी जानथस? कौन हो? मैं दरोगा हूँ, दरोगा। अच्छा। हाँ। अब मैं कोन जानथस? कौन हो? मंत्री हूँ, मंत्री। अच्छा। अब हम पीते हैं संतरी। पागल कहीं का। ये लड़की। हाँ। दाऊ जी का नाम लेंगे, यहीं फड़फड़ा के मर जाएगी। अच्छा, तो बताओ तो जरा, तुम्हारा दाऊ कौन है? हमारा दाऊ जी का नाम है, हाँ। दाऊ धर्मदास सिंह। Oh my God! ये दरोगा। हाँ। लड़की हँसी यार। हँसी मतलब फँसी। अब फँसी मतलब? हाँ। लेकिन यार, ये लोग तो मुझे नहीं पहचान रहे, लेकिन जाकर जरूर मजा चखाना पड़ेगा। अरे ओ, क्या है? यहाँ किस लिए आए हो? अरे यार, वो गंगा नाम की लड़की ना, हाँ। ओला ले जाए बर आए। अरे, गंगा तो मेरी खास सहेली है। तोर सहेली हे? हाँ। त ते गंगा ला मिला दे ना। अच्छा। हाँ। गंगा से मिलोगे? हाँ। सामने आइए। कहाँ है? और उस पर देखिए, गंगा बैठी हुई है। कहाँ बैठे? देखिए ना। ते गंगा ए कथे रे, अउ गंगा कइसे डोकरी बाप के दिखथे यार? अरे पागल, हाँ। मैं उस लड़की को नहीं बोली रे। अच्छा। और पीछे देखिए कौन खड़ी है। अच्छा, त ते गंगा हस? तो क्या? ओहो, तोर भैया ला देखथन गंगा, यहाँ दे मोटा हे। तो फिर? अउ ते तारी केड़ीज बाप के दिखथस। तो क्या हुआ? त ते हा रायपुर शहर में का का ला खाथस वो? अरे, मैं तो चावल रोटी खाती हूँ, चावल रोटी। चावल अउ रोटी? तो? रोटी ला मत खाय कर वो। बॉयलर के पोटी ला खाय कर। चुप पागल, वो हमको अच्छी नहीं लगती यार। अच्छा, मतलब मैं जान डारे हूँ, ये खा हे। हाँ। अरे पागल, हाँ। मुर्गी तो देखने में अच्छी नहीं लगती, तो खाने में क्या अच्छी लगेगी पागल? अच्छा, ऐसा बोल रही है? और सुनते हो? का? जाने के लिए कुछ व्यवस्था है? अरे, गाड़ी लाने रहेन गंगा, हाँ? वो पंचर हो गे वो। पंचर हो गए? हाँ। तो सुधारना चाहिए ना। अरे, पैसा च नहीं हे। क्या? हाँ। पैसा नहीं है? तोर भैया हमला 3 दिन के पगार ला नहीं दे हे। अच्छा। हाँ। चलो कोई बात नहीं, मेरे से ले लो थोड़ा पैसा। पैसा? हाँ। ते पैसा देथस? तो क्या? हाँ। ले लो। वाह रे, 500-500 के नोट, त हमला कइसे नहीं हे गोठ? ले, 500। और सुनते हो दरोगा? हाँ। जाने के लिए व्यवस्था तो हो गई ना? हाँ। और सुनते हो, जाते जाते कुछ गाना सुना देता ना, अच्छा। तो बहुत ही मजा आ जाता यार। ऐसी का? हाँ। ठीक है ना, कोई बात नहीं, सुना देंगे। और सुनते हो? हाँ। इस पैसे को पकड़ लीजिए। हाँ। चलिए। चलिए। बइहा बनाए मोला वो। अरे पागल, ये क्या गाना गा रहे रे? मैं सब भूल गया। मेसा ला मत धरो ना बे। सुनते हो दरोगा? हाँ। ये गाने सुन के ना मुझे किसी की याद आती है यार। काकर याद आथे वो? अरे छोड़िए ना। हाँ। ये वाले गाना नहीं गाने का। हाँ। अगला वाले गाना गा दो ना। अगला? अगला ला पगला गा रही। अरे पागल, ये अगला पगला नहीं रे, दूसरे वाले गाना बोली। दूसरा? तो? चलो, दूसरा वाला गा दे। देखे रहेंव तोला गाड़ी में। सुबह बुला के। भैया, पाँव परत हों भैया। गंगा बहन। हाँ भैया। ते का काम करत हस? अरे जो हमर खानदान में नहीं चले, ते वो काम करत हस? भैया, मैं तो दरबारी में छुआ था ना भैया। वही बात तो गंगा बहन। हाँ। अरे हमर पूर्वज मन भाई अपन बहनी से गले से गले लगथे। भैया। खुश रह हमर बहनी, खुश रह। गंगा बहन। हाँ भैया। अउ तोला आए में कोई तकलीफ तो नहीं होइस? भैया। हाँ? तकलीफ काबर नहीं भैया, वैसे तो मैं पैदल ही आए हों ना। का? हाँ भैया। इतना बड़े दाऊ के बहन, ते पैदल आए? हाँ भैया। मतलब ते थक गे होबे ना बहना? हाँ भैया। जा कुर्सी में आराम कर ले। हाँ। अब ये पागल वाला कहाँ हे मन ह? अरे मंत्री! ओए! ये किनारे। मैं ह इक्की जात हूँ। कहाँ भाई? इक्की। तो जा, तोर नौकरी घला जाही। दाऊ जी, मोला नौकरी ले झन निकालो दाऊ जी। मोर नान नान लोग लइका हे दाऊ जी। मोर तुही मन तो दाई ददा हो दाऊ जी। सही बात हे रे। अउ तुही मन मोर डौकी लइका हरो। दो पैसा के मोर का ड्यूटी करथस, माँ बाप बोले तो ठीक, काबर तोर परिवार चलत हे, परिवार बना बे। दाऊ जी, मोर नौकरी झन निकाल दाऊ जी, तोर पाँव परत हों दाऊ जी। ठीक हे बेटा, ठीक हे रे। हाँ, ए दाऊ जी।